अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन अस्सलातु वस्सलामु अला सय्यदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाइन। अम्मा बाद फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वलौ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊका फस्तग़फ़रुल्लाह वस्तग़फ़र लहुमुर रसूल लवजदुल्लाह तव्वाबर रहीमा। सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम। मौलाया सल्ले व सल्लिम दाइमन अबदा अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। या रब्बि बिल मुस्तफ़ा बल्लिग़ मक़ासिदना वग़फ़िर लना मा मदा या वासिअल करमी। मिलता है क्या मदीने में एक बार जाके देख, करते हैं माला माल वो दामन बिछा के देख। उनकी गली में मांगते फिरते हैं ताजदार, तू भी इसी करीम के कदमों में आके देख। कि मोहम्मद से वफा तूने तो हम तेरे हैं, ये जहां चीज है क्या लोहो कलम तेरे हैं। अगर जन्नत में जाने का इरादा हो तमामी का, तो गले में है डाल दो पट्टा मोहम्मद की गुलामी का। निगाहे मुर्शिद हुसैन में वो तासीर देखी, बदलती लाखों करोड़ों की तकदीर देखी। मोज़े सामीनो हजरात, तमाम हमदो सना तारीफ़ अल्लाह पाक जे लाइ आहे जेको ख़ालिक़ ऐं मालिक सना जे लाइक़ आहे, जंहिंजो शान बेमिसिल बेमिसाल आहे, जंहिं शान में को बि शरीक नाहे। अल्लाह जो न मशीरा न वज़ीरा न कोई सलाहकारा, सारी कायनात अल्लाह जी मुहताजा। अल्लाह कंहिंजो मुहताज नाहे, उहा बेनियाज़ ज़ात। उन्हीअ जो मुल्क आ, उन्हीअ जी मखलूक आ, उहो ई मालिक आ, उहो ई ख़ालिक़ आ, उहो ई माबूद आ, उहो ई मक़सूद आ। जे अल्लाह पंहिंजी कुदरत सां सारी कायनात खे कुन जे अमर सां पैदा फरमायो। बेशुमार दुरूदो सलाम मुझे आका मेहरबान नबी, उम्मत जे वाली नबी, गमख्वार नबी, गैबदान नबी जी ज़ाते मुक़द्दसा जे मथां। उन हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दुरूद शरीफ मोकलण वारो
वडो खुश नसीब आहे छो जो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमाइन था अस्मो सलात अहले मोहब्बती व आरिफहु अहले मोहब्बत वारन जो दुरूद असा पाण ॿुधंदा भी आहियूं त उन पंहिंजे आशिक खे सुञाणींदा भी आहियूं त पोइ तव्हां भी हिकु मर्तबो प्यार सां सिक सां सच्चे अक़ीदे सां सरकार मदीना शहंशाह मदीना जी ज़ात पाक ॾे दुरूद शरीफ जो नज़रानो पेश कयो। या सय्यदी या रसूल अल्लाह सलातु वस्सलाम अलैका या सय्यदी या हबीब अल्लाह। प्यारी सिक वारी मोहब्बत वारी जमायत तव्हां जी हिन सिक प्यार ऐं मोहब्बत खे ॾिसी दिलि हर हमेशा ख़ुशि थींदी आहे। अॼु तव्हां जे चेहरे जी चमक ॿुधाए रही आहे त तव्हां जे मथां अल्लाह जे करम जी बरसात बरसी रही आहे। अॼु तव्हां जे चेहरे जी चमक ॿुधाए रही आहे त तव्हां जे मथां मदीने वारे साईं जी करम वारी नज़र पहुची रही आहे। तव्हां जे चेहरे जी चमक ॿुधाए रही आहे त अॼु तव्हां जे मथां मुंहिंजे कामिल अकमल महबूब मुर्शिदन करीमन जी भी नज़रे करम पहुची रही आहे। अॼु मां महसूस करे रहियो आहियां त तव्हां मां इश्क जी मोहब्बत जी अक़ीदत जी अहिड़ी त खुशबू अची रही आहे जो तव्हां जूं दिलियूं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इश्क में मस्त थी वयूं आहिनि। तव्हां जूं दिलियूं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत में मस्त थी वयूं आहिनि। तव्हां जे सीननि में खुदा जी मार्फत ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे इश्क जो अहिड़ो त चिराग रोशन आहे जो कंहिं मां हज़रत बिलाल जे इश्क जो रंग नज़र अची रहियो आहे त कंहिं मां हज़रत सलमान फारसी जे इश्क जो रंग नज़र अची रहियो आहे त कंहिं मां उवैस करनी जे इश्क जो रंग नज़र अची रहियो आहे। फकीरो मां दावा सां चवां थो भली दुनिया घुम जाॾे काॾे चकर लॻाए तोखे हेड़ी आशिक नबीअ जी परवानी जमायत काथे नज़र न ईंदी छो जो हिन जमायत खे ही इश्क जा सबक ही मोहब्बत जा सनेहा पढ़ाया ऐं सेखारिया उन जवान आहिनि जेके हिन वक्त जे वलिन जा इमाम अहले सुन्नत गौसुल ज़मान मुर्शिद करीम कंबर वारा। खुदा जी ज़ात जो कसम असां नाज़ कंदा आहियूं जो हिन फितने फसाद वारे वक्त में अल्लाह ताला असां जो भाग खोलियो जो मुर्शिद हुसैन असां खे मिलियो। फकीर तू बाह लोडे हल पंहिंजे कंध के मथे करे घुम परेशान न थी छो जो असां जो हथ उन जवान जी दामन में आहे जे असां जो दुनिया जो भी ज़िम्मो खणी छॾियो आहे त असां जो आखिरत जो भी ज़िम्मो खणी छॾियो आहे। बेशक बेशक फकीरो दुनिया वारनि जी ॻाल्हियुनि ॾे तवजो न कयो उन्हनि खे छॾे ॾियो बस इहा ॻाल्हि यादि रखो त मुंहिंजा महबूब मुर्शिद करीम पंहिंजे नूरानी ख़िताब मुबारक में फरमाए विया त ही इश्क ऐं मोहब्बत जो सिलसिलो हिन दरगाह हुसैनाबाद तां क़यामत ताईं हलंदो तव्हां खे तव्हां जे बचन खे ऐं उन्हनि जे बचन खे मार्फत इलाही ऐं इश्क मुस्तफा जा सबक मिलंदा रहंदा। फकीरो कल भी हीअ दरगाह इश्क मुस्तफा जो मरकज हुई अॼु भी हीअ दरगाह इश्क मुस्तफा जो मरकज आहे ऐं क़यामत ताईं हीअ दरगाह इश्क मुस्तफा जो मरकज फकीरो असां अल्लाह ताला जा शुक्र अदा कंदा आहियूं जो अल्लाह ताला असां खे वली इब्ने वली मुर्शिद करीम बाबा साईं जन अता कया जेके तक़वा जा साहिब आहिनि जन जो उथण वेहण रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत मुताबिक
मुर्शिद करीम बाबा साईं जन महबूबा मुर्शिदन करीमन जे फैज़ खे एड़ो त जारी करे छॾियो आहे जो को भी साइल खाली नथो खाली झोल खणी अचण वारो मुर्शिद करीम बाबा साईं जन जी नज़रे करम सां ऐं महबूबा मुर्शिद हुसैन जे फैज़ सां पंहिंजूं झोलियूं भरे वञे। फकीरो हिया मुझे महबूबा मुर्शिदन करीमन जी उहा त सखावारी दरबार आहे हितां केर भी खाली ना है सब चो हितां केर भी खाली ना है वींदो दुनिया जे सखिन जे दरता सिर्फ दुनिया मिलंदी आहे पर मुझे महबूबा मुर्शिदन करीमन जी उहा त सखावारी दरबार आहे जिथा शरीयत मिलंदी आहे जिथा तरीक़त मिलंदी आहे जाथा तक़वा मिलंदी आहे जाथा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत मिलंदी आहे जाथा दीन भी मिलंदो आहे त दुनिया भी मिलंदी आहे। फकीरो त पोइ अहिड़े सखीअ जे दर खे छॾे वञणु बेवकूफ़ी आहे। असांजो जीअण मरण हिन सखीअ जी दरबार ते। फकीरो सबक याद आहे महबूबा मुर्शिदन करीमन असांखे केॾो न प्यारो सबक पढ़ायो आहे। काथे भी हुजो घर में हुजो बाहर हुजो वेठा हुजो बीठा हुजो हर हमेशा दिल में ख्याल ऐं तसव्वुर हुजे त मुंहिंजी दिल करे थी अल्लाह सब जिक्र करे चो अल्लाह सब आत्मा दे करे जिक्र करे चो अल्लाह प्यारी जमायत अल्लाह ताला के पंहिंजो महबूब तमाम घणो प्यारो आहे ऐं जंहिं शइ जी निस्बत अल्लाह ताला जे महबूब सां थी वञे उहा शइ अल्लाह ताला खे भी प्यारी थी वेंदी आहे। जी अल्लाह ताला कुरान मजीद में इरशाद फरमाए थो ला उक़सिमु बिहाज़ल बलद मूंखे कसम आहे हिन अमुन वारे शहर मके। असांजो सवाल इहो आहे त अल्लाह ताला मके जो कसम छा हिन लाइ खयो त मके में बैतुल्लाह आहे या हिन लाइ कसम खयो त मके में मकाम इब्राहिम आहे या हिन लाइ कसम खयो त मके में सफ़ा ऐं मरवा आहे या हिन लाइ कसम खयो आहे त मके में आबे ज़मज़म आहे। अगते अल्लाह ताला इरशाद फरमाए थो वा अंत हिल्लुम बिहाज़ल बलद मां हिन जे करे मके जो कसम खयो आहे जो ए मुजा हबीब तू मके में रहे त पोइ चइबो त अल्लाह ताला मके जो कसम बैतुल्लाह जे करे नाहे खयो। सब चो अल्लाह ताला मके जो कसम बैतुल्लाह जे करे नाहे खयो। अल्लाह ताला मके जो कसम मकाम इब्राहिम जे करे नाहे खयो। अल्लाह ताला मके जो कसम सफाई मरवा जे करे नाहे खयो। अल्लाह ताला मके जो कसम हिजरे अस्वद जे करे नाहे खयो। अल्लाह ताला मके जो कसम आबे ज़मज़म जे करे नाहे खयो बल्कि अल्लाह ताला मके जो कसम पंहिंजे महबूब मदीने वारे साईं जे करे पतो पियो त मको खुदा के हिन जे करे प्यारो आहे जो मके में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो क़याम आहे त पोइ उहो शहर अल्लाह ताला के केॾो न प्यारो हूंदो जंहिं शहर में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मुस्तकिल क़याम आहे। वो केड़ो शहर आहे वो शहर आशिकन जो मरकज दीवानन जो मरकज मस्तानन जो मरकज हर ईमान वारे जो मरकज मदीनो सब जो मदीनो
इश्क जो मरकज मदीनो, मोहब्बत जो मरकज मदीनो, ईमान जो मरकज मदीनो, दिलिन जो सुकून मदीनो, कल्बन जो करार मदीनो, अखिन जो ठार मदीनो, हर आशिक जी पुकार मदीनो ई मदीनो। फकीरो मदीनो उहो आहे जंहिंजे लाइ दिलबर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हिजरत जे वक़्तु हीअ दुआ कई हुई, अल्लाहुम्मा हब्बिब इलैनल मदीनत का हुब्बिना मक्कत औ अशद। ए मुंहिंजा अल्लाह मदीने खे मुंहिंजे लाइ महबूब ऐं प्यारो करे जीअं मक्को मूंखे महबूब ऐं प्यारो हुयो, पर मदीने खे मुंहिंजे लाइ मक्के खां वधीक महबूब ऐं प्यारो करे। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाक दुआ जी बरकत सां अल्लाह ताला मदीने खे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यारो शहर बनाए हिया अज़मत अता कई। हजरत शेख अब्दुल हक मुहद्दिस देहलवी लिखियो आहे त हिन ॻाल्हि ते उम्मत जो इजमा आहे त जंहिं जगह ते हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जिस्म मुबारक मदफन आहे उहो ज़मीन जो टुकड़ो पूरी रूए ज़मीन खां बेतुल्लाह खां आसमानन खां जन्नत खां हत्ता के अर्शे आज़म खां भी शान में फजीलत में आला। इहो शान भी खुदा मदीने खे अदा कयो आहे जो गुनाहगारन बदकारन जन पंहिंजी जानन जे मथां ज़ुल्म कया आहिनि उन्हनि जी बख़्शिश जी ज़मानत जो वाइदो भी मदीने में आहे। अल्लाह ताला पांजे पाक कलाम कुरान मजीद में इरशाद फरमाए थो, वलौ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊका फस्तगफरुल्लाह वस्तगफर लहुमुर रसूल लवजदुल्लाह तव्वाब रहीम। ऐं जेके माण्हू ज़ुल्म करे वेठा पंहिंजो पाण ते, ए मुंहिंजा हबीब तुंहिंजी बारगाह में हाज़िर थी मां अल्लाह खां माफ़ी तलब कर ऐं मुंहिंजो रसूल उन्हनि जे लाइ माफ़ी जी सिफारिश करे त पोइ उहे अनक़रीब लहंदा मां अल्लाह खे तौबा क़बूल कंदड़ मेहरबान। प्यारी जमात मालूम थियो त बख़्शिश जो दर मदीने में आहे। ही उहो मदीने जे मीर जो दरवाज़ो आहे जंहिंजो नस खुद खुदा पाण ॾिनो आहे। तू जाते भी खुदा के सजदा करे खुदा तुझा सड बुधे थो, तुझे दिल जे इरादे खां खुदा जाने थो, पर अल्लाह ताला जी मर्जी आ तुझा सड तुझू दाहू कबूल करे या न करे, पर खुदा मदीने जे लाइ गारंटी ॾिनी आहे त मदीने में पहुची मदीने वारे साईं जो वसीलो वठी खुदा के सड कर त खुदा तुझा अॻियां पोयां गुनाह माफ़ करे। ऐं ॿियो इहो भी मालूम थियो त असांजो नबी हयातुन नबी आहे। सभु चओ असांजो नबी हयातुन नबी आहे। सभु हथ मथे करे जो असांजो नबी हयातुन नबी आहे। असांजो नबी असांजा सॾ ॿुधे थो। सभु चओ असांजो नबी असांजा सॾ ॿुधे थो। असांजो नबी पंहिंजे ग़ुलामनि खे सुञाणे थो ऐं उन्हनि जे लाइ अल्लाह ताला जी बारगाह में सिफारिश भी करे। मुफस्सिरन हिन आयत जे मातहत हिकु वाक़ियो लिखियो आहे त हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाहिरी जुदाई खां बाद हिकु एराबी दर रसूल ते आयो जेके हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जुदाई जी ख़बर न हुई। वो एराबी सलाम थो करे, अस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अस्सलामु अलैका या हबीब अल्लाह। जॾहिं साहबन उन जो सलाम ॿुधो त दहूं करे रोई पिया। मौला अली बाहर आया, उनखां पुछा कयूं त तूं केरु आहीं, तोखे ख़बर नाहे त असांजा महबूब असां खां ज़ाहिर में जुदा थी विया। वो एराबी अर्ज़ तो करे त मुंहिंजा साईं मूंखे त ख़बर ई न हुई त असांजा महबूब असां में नाहिन रहिया। मां त पंहिंजे ॾोहनि जी माफ़ी वठण जे लाइ दिलबर नबीअ जे दरवाज़े ते आयो आहियां। छो जो अल्लाह ताला फरमाए थो, वलौ अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊका, जॾहिं तव्हां पंहिंजी जाननि जे मथां ज़ुल्म करे वेहो त मुंहिंजी हबीब जी बारगाह। उन एराबी अर्ज़ कयो, मूंखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी क़ब्र अनवर ते वठी
मौलानी उन एराबी के जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी क़ब्र अनवर ते वठी आया त उहो एराबी कदमन शरीफन खां बिही मज़ार मुबारक जी मिट्टीअ खे चुमियूं ॾेई अर्ज़ थो करे, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजो कम हुयो तव्हां जी बारगाह में हाज़िर थियणु, तव्हां जो कम आहे अल्लाह ताला जी बारगाह मां माफ़ी वठाए। इतरे में क़ब्र अनवर खां आवाज आयो, कद गुफ़िर लक, वञ तोखे अल्लाह ताला माफ़ करे छॾियो। सुभान अल्लाह। वञ तोखे अल्लाह ताला माफ़ करे छॾियो आहे। प्यारी जमायत, दुनिया वारनि जा दर अॼु आहिनि सुभाणे न हूंदा, पर मदीने वारे साईं जो दरवाज़ो कल बि गुनाहगारनि लाइ खुलियल हुयो, अॼु बि गुनाहगारनि लाइ खुलियल आहे ऐं क़यामत ताईं मदीने वारे साईं जो दरवाज़ो खुलियल रहंदो। फकीरो मदीनो मदीनो आहे, सब चो मदीनो मदीनो आहे, असांजी सद मदीनो आहे, असांजो इरादो मदीनो आहे, असांजी तमन्ना मदीनो आहे, असांजो ख्याल मदीनो आहे। आशिकन जी ज़बान ते उथंदे वेहंदे मदीनो ई मदीनो मदीनो मदीने जी उनखे ख़बर आहे जे पिरीअ जो पार ॾिठो आहे, छो जो मदीनो दर्दनि जी दवा आहे। मुझे दिलबर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, गुबारुल मदीनते शिफाउन, अल्लाह ताला मदीने जी मिट्टी में भी शफा रखी है। जॾहिं दिलबर नबीअ जे दर जी मिट्टी एॾे शान वारी आहे त पोइ दिलबर नबीअ जे दर जो पाणी, उतां जूं ख़ारखूं, उतां जा माण्हू केॾे न शान वारा। मदीने में जेको नेक इरादो कर उहो फौरन क़बूल आहे। मूंखे याद आहे ऐं केतिरनि ई पुराणनि फ़क़ीरनि निस्बत वारनि खे बि यादि हूंदो, महबूब मुर्शिद करीम पंहिंजे नूरानी ख़िताब मुबारक में ही वाक़ियो ॿुधाईंदा हुया त महबूब मुर्शिद करीमनि सां संदन जा फर्ज़न, असांजा चाचा जन खे असां अबा जी करे सॾींदा हुयासीं। मदीने में महबूब मुर्शिद करीमनि सां गॾु हुया। होटल खां ईंदे जॾहिं हरम में दाख़िल थिया त अबा जी महबूब मुर्शिद करीमनि खे अर्ज़ कयो, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो आहे, गुबारुल मदीनते शिफाउन, मदीने जी मिट्टी में शफा आहे। दुआ कयो त मदीने जी मिट्टी नसीब। अबा जी अर्ज करे बस कयो। एतरे में जन्नतुल बकीना एक जोरदार हवा जो वाशुड़ो हरम में दाखिल थियो। महबूब मुर्शिदन करीमन अबा जी के फरमायो, तुझी तमन्ना अल्लाह ताला पूरी करे छड़ी आहे। पाजी कमीज के मथे कर त जिए मदीने जी मिट्टी तुझे जिस्म के। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। फकीरो आशिकन जी मदीने सा एड़ी त मोहब्बत है जिए जगमग शिके लोह के मदीनो आशिकन ऐं परवानन के ये शिकीदो। मक्को कसवटी ना है, उते मुनाफिक ऐं आशिक जी खबर नथी पवे, पर मदीनो कसवटी आहे। उते मुनाफिक इए तंग आहे जिए पखी पिंजरे में फाथल हुजे, ऐं आशिकन के मदीने में इए सुकून ऐं करार आहे जिए मशीह के पानी में सुकून ऐं करार हो। प्यारी जमायत अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला केतरा ही उमरा इमाम अहले सुन्नत वसु ज़मान महबूब मुर्शिदन करीमन सा नसीब कराए। जेतरी मोहब्बत मदीने सा असांजे कामिल अकमल महबूब मुर्शिदन करीमन जी हुई उहा लफ्ज़न में बयान नथी करे सघे। जडे उमरो अदा करे मदीने जी तरफ रवाना थीदा हुयासी, रस्ते में जडे मदीने जी रोशनी ते नजर पवंदी हुई पान फरमाईंदा हुया त ही रोशनी हाजी वजीर अहमद अक्सर करे गडु हुंदो हुयो। वो बाबा साईं जन के अर्ज कंदो हुयो, हाजा मदीना। फौरन अखिन मुबारकन में गोड़ा अची वींदा हुया ऐं ज़बान ते दुरूद ओ सलाम जारी थी। फकीरो खुदा जो कसम असा आशिक़ परवाना डिठा आहिनि, पर जेड़ो इश्क मुझे महबूब मुर्शिदन करीमन पांजे नाने नबी सा करे ॾेखारियो, एड़ो इश्क बेहद नजर कोन थो।
प्यारी जमात मुझी या दुआ है त अल्लाह ताला अगे न मारे मिठड़े महबूब जो मिठड़ो शहर मदीनो अल्लाह ताला सबक आमीन। मां ये चवंदुस जिसे देखनी हो जन्नत वो मदीना देखा जेके जन्नत ॾिसणी आहे वो मदीनो ॾिसी मता को चवे त दुनिया में जन्नत कॾहिं आई मुझे दिलबर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो मां बैन बैती व मिंबरी रोज़तुम मिन रियाज़िल जन्नह मुझे घर खां मुझे मिंबर ताईं मुझे घर खां मुझे मिंबर ताईं ही ज़मीन जो टुकड़ो जन्नत जे बागन मां हिकु बाग आहे फकीरो मदीने में जन्नत है मदीने में जन्नत है वडो करम खुदा जो मदीने में आहे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो मन ज़ार कब्री वजबत लहू शफाअती जे शख्स मुजी कब्र जी ज़ियारत कई उन जे लाए मुजी शफाअत वाजिब आहे मन ज़ार कब्री हल्लत लहू शफाअती जे शख्स मुजी कब्र जी ज़ियारत कई उन जे लाए मुजी शफाअत हलाल थी मन ज़ारनी इलल मदीनते कुन्तु लहू शफीअ व शहीदा जे मदीने में अची करे मुजी ज़ियारत कई उन जी मां क़यामत जेडी शफाअत कंदुम ऐं उन जे नेक अमलन ते गवाह थी प्यारी जमात ही करम मदीने में आहे जो अज भी चाहे तो गुनाह जी माफी मिले पिरीअ जे पार मदीने हलियो वञे जेको चाहे तो अल्लाह मेहरबान बणजे वो मदीने हलियो वञे छो जो मदीने में हिन उम्मत जो वाली यतीमन जो यार अल्हम्दुलिल्लाह मां ॾिसी रहियो आहियां याश कई परवाना मदीने खे ॾिसण जे लाइ तड़पी रहिया छो न तड़पो छो जो असां जो रूहानी अबो मदीने में सब जो असां जो रूहानी अबो मदीने में आहे असां जी रूह जी राहत मदीने में आहे असां जो वली वारिस अम्मा आमना जो लाल मदीने में आहे दुनिया वारन पंहिंजा मरकज बनाया आहिनि असां आशिकन जो सच्चो मरकज मदीने में आहे असां जो आसरो सहारो मदीने वारो मदीने में प्यारी जमात अल्लाह जे प्यारन बानन आशिकन सादकन सालिहन पंहिंजी दुआउन में पंहिंजी शायरन में मदीने पाक जी हाज़िरी लाइ मदीने जे साईं खे सॾ कया हजरत पीर मिठा साईं रहमतुल्लाह अलैह मदीने की हाज़िरी जे लाइ लिखन था नूर भरी दरबार शाला लिखावे किस्मत नूर भरी दरबार शाला लिखावे किस्मत अरबी दा दीदार जींदे करावे किस्मत शहर मदीने दियां कूचे ते गलियां बाग बहश्ती अंबर रलियां मदीने दा गुलजार शाला घुमावे प्यारी जमात दुआ कयो तो अल्लाह ताला असां सभिनीनि खे मदीने जी बादब हाज़िरी नसीब करण फरमाए या भी दुआ कयो तो अल्लाह ताला मुर्शिद करीम बाबा साईं जन के कामिल सेहत खिजरी हयाती अता फरमाए संदन जो सायो असां जे मथा कायम ऐं दायम रखे सब चो आमीन बिजाय सैयदुल मुरसलीन अल्लाह अल्लाह अजीज दोस्तों महबूबन मुर्शिदन करीमन जी मौजूदगी में हजरत किबला वकाबा शेर हुसैनियत अल्लामा साहिबजादा सैयद नसरुल्लाह शाहबाद साहब जो नूरानी खिताब करण फरमाइदा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया